राम सा, तो आज आपने मैं हुणाऊं बहुत ही बढ़िया कहानी। तो इण कहानी रो टॉपिक है कि सबाऊं दुनिया में बुरी चीज कांई वे। तो आप आज आप पूरी कहानी हुणो तो आपने पतो जरूर लागी कि दुनिया में सबाऊं बुरी चीज कांई वे। तो थे नया चैनल माथे जुड़िया हो तो चैनल ने सब्सक्राइब जरूर करज्यो और वीडियो हाकरो लागे तो लाइक एंड शेयर करज्यो। तो आज मैं आपने आ कहानी हुणाऊं, तो इण कहानी रो सारांश है जको थाने पूरी कहानी हुणो तो जरूर मिलेला। तो हमें मैं कहानी हरू करूं। एक गांव रे मां कोई एक राजा साहब रेवता, के नी जेड़ा कोमा है, जेड़ा धामा है। तो एक राजा साहब रेवता शहर में, तो उण शहर रा आली मुस्ती बीजा होता जका सब उण राजा साहब रे आगे रेवता। और हालीपो करता साहब, देखो के पुराणी टेम में राजा साहब होता, जणो वांरे हाली मुस्ती बीजा आगे सब नौकर चाकर रेवता, अन वांरे धंधो हुकम हलायोड़ो बी हुकम माथे बे होता, नौकर चाकर होता जका। तो कोई करियो के उण राजा साहब रे एक घरे मुर्गो पालियोड़ो, ऊ केड़ो मुर्गो के अरबी मुर्गो। मुर्गा तो घणा ही होता, पण ऊ एक अरबी मुर्गो और अलग ही बहुत ही सुंदर बढ़िया मुर्गो पालियोड़ो। मुर्गो पालियोड़ो तो उण राजा साहब रे ऊ मुर्गो भाई के जद कदी भाई आपरे हाकरो घर में काम होय, ज्यों कोमा है, ज्यों रा धमा है, तो ज्यों रा आपरे छूट बीजी है, ज्यों रा आपरा कोमा है। तो उण राजा साहब रे मन में होती कि भाई ओ मुर्गो मारे जक दिन मारे घर में कोई हाकरो काम बीजो होई, कोई भाई सेणा ही, उण दिन मैं इण मुर्गे ने मारे काम में लेवां। और क्यों यूं करता करता एक दिन राजा साहब रे कोई के कोई भाई सेणा में काम हो गयो और राजा साहब आपरे घरों भाई सेणा में मेहमानां में अतई करने गया। अतई करने गया, क्यों लारे भी हाली मुस्ती होता भी राख्योड़ा 20-25 जणा होता। 25 जणा होता, के उणरे मन में आई के राजा साहब रे मुर्गो बहुत ही बढ़िया है और इतो तकड़ो पालियोड़ो सुंदर मुर्गो है और इण मुर्गे ने आज आपे काम ले लो। किने के उण हाली मुस्ती रे मन में आई। तो वो हेंगोई बैठ सलाह करी, मीटिंग करी के भाई आपे यूं करो, आपे 25 जणा हो, 24 ही नी, 26 ही नी, 25 जणा हो, और 25 ही आपे इण मुर्गे ने काम में ले लो, काम लगा दो। पण राजा साहब ने ठा पड़ गयो तो आपो ने सीधी फांसी री सजा दे। तो भाई आपे यूं करो कि 25 जणा ही कोई राजा साहब ने नी केवता हो, तो आपे 25 ही भेळा रह इण मुर्गे ने काम लगा दो। क्यों भाई, वो ज्यों रा कोमा, ज्यों रा धमा जको, बी तो में ज्यों गाँव जावे जको रस्तो पूछे नी जको क्यों पूछे? इन गाँव जावणो होई जको तो रस्तो पूछी। तो उंवर तो में उई काम होतो, तो उंवर तो आ मुंडे मुंह लाला पड़नी हरू होगी, नाम लेनो जणो मुर्गे रो। क्यों तो के भाई बा 25 जणा एकठा होन बोलिया के भाई आपे है नी इण मुर्गे ने काम लगा दो। और मैं एक ही राजा साहब आगे केवा कोन के भाई मैं काम में लगायो इण मुर्गे ने। तो वो आपरे शाम रा टेम होई न उण आपरे झट देणी मुर्गे ने आपरे वो काम में लगावणो हरू कर दियो। उणे वा शाम रा वा सब तैयार कर करान आपरे मुर्गे ने जको आपरे जीम गया। जीमिया न वा बेड़ू बीजा कर करान होता, होता न क्यों मुर्गो तो टेम हूँ बोलिया करे। तो वो मुर्गो इतो कोई मतलब अलग मुर्गो तो इण वास्ते वो राजा साहब राख्यो। तो उण मुर्गे कोई करियो कि वो सुबह 4 बजे एन मुर्गो आपरे पेट में बोल गयो। बोलियो न किने बोलियो के जके उण मुर्गे ने घाव घालियो पहलड़ो ही, मतलब उणे खत्म करियो। जके आदमी रे वो मुर्गो पेट में बोले, पेट में बोले न क्योंकि वो तो आपरी टेम हुई बारे होतो तो ही बोलतो और पेट में गयो पछे बोलण ढूक गयो। क्यों उणे 4 बजे नु मुर्गो पेट रे में बोले, बोले तो उण देखियो रे हुई न हुवाड़ो भेण खोर 25 जणा होता। भाई काम में तो 25 ही लीनो, एन ओ पेट में मारे बोले। एन हमें राजा साहब आई, राजा साहब ने ठा पड़ जाई इण बात रो। तो उने मन रे मो इतो घबराहट वा, ऊ सुबह 5 बजे भळे हुआ सा मुर्गो तो आपरे पेट में ही बोल गयो। बोलियो तो उने बड़ो मन रे मो दुख हुयो के हमें करो तो करो इज कोई। यूं करता करता वा शाम रा होया अन राजा साहब घरे आ गया। घरे आया जणो देखो सा के पर कोई चीज माथे जको सबऊं ज्यादा मन हुवे घर में, तो उण माथे आपे जान बारों कटों आवा जणो आपे पहली नजर उण चीज माथे पड़ी। पर चाहे धन बित्त हो, चाहे गाड़ी घोड़ा हो, चाहे घर में कोई चीज हो, जके रे माथे पर मन होई, उने आपे चीज ने जान जरूर हमेशा कटों ही आओ तो अपन हंभालो। तो राजा साहब आवता ही ने सीधा गया मुर्गो खाने, तो उरी मीट तो उने अरबी मुर्गे माथे हुती। और सब मुर्गो ने देखिया तो अरबी मुर्गो तो जको लादो कोन। लादो नी जणो उआ सा हाली मुस्तियों ने हेलो करियो। हेलो करियो अन बी 25 हुता अन 25 ही आपरे नट गया। क्योंकि डरता नटे ही बेचारा, करे कोई। राजा साहब तो पहली टेम ठंडा है, केतणो ही कया करे, राजा जोगी अग्नि जल ज्योरो उल्टी रीत, डरता रेवो फरसराम थोड़ी पाले प्रीत। यां री कोई प्रीत नी होती। क्यों वा राजा साहब हुता, राजा साहब रो डर लागतो के सीधी अपने फांसी री सजा दे। क्यों वा उन टेम हुआ कोई करियो, और 25 जणा हुता, 25 ही नट गया। नटिया जणो ने राजा साहब कह्यो के भाई थे 25 आगो कोई छाई सुओ, इने मो आयो नी। केतणो ही कया करे, चोरी घर रे भेद बिना नी होया करे, चोरी घर रे भेद हूँ चोरी होया करे। जणो राजा साहब कह्यो के थे नटो चाहे किता ही, पण ऊ मुर्गो थाने 25 ने ठा है, 25 रे अलावा कोई 26 ने ठा पड़ियो कोन उण मुर्गे रो। पण राजा साहब ने इयो ठा हो के मारो मुर्गो काम में ले लियो है, तो ई ऊ मुर्गो मारे टेम ऊ टेम बारे बोलतो, जो यूं पेट में बोल दी। राजा साहब ने पक्को फाइनल ठा हुतो कि राजा साहब कह्यो कि भाई यूं करो, ते 25 रे 25 ही आपरे महल में मारा आगे भाई पेशी माथे पेश हुजो, मारा आगे पेश हुजो। जणो बी आ 25 रे 25 जान राजा रे वा कमरे में बी पेश होया राजा कने। राजा कने पेश होया जण राजा कह्यो के हुणो, के हाँ, के हूँ केवूँ जो एक एक जणो आबो करो। जो वा एक जणे आयो, उने एक रो मातो नंबर लगा दियो, दूजोड़ो आयो, दो रो नंबर लगा दियो, तीजोड़ो आयो, तीन रो नंबर लगा दियो। यूं करता करता वा 15वों नंबर आयो किनो, के वो जको पहलड़ो मुर्गे ने घाव घालियो, उनो आयो अन के वा उन्हें वा नंबर लगा दियो। नंबर लगायो अन के वा 15वों नंबर उन देखियो, अरे, अन के वा यूं करता करता 25वों नंबर आयो, 25 और वा नंबर लगा दिया माथे। राजा कह्यो के हुणो, के हाँ, के आज री रात में जको एक नंबर आयो है आदमी लागो है, जको आ मार खने शाम रा 3 बजियों ले और हारे सुबह 6 बजे जिते मार खने पूरी रात होणो पड़ी। एन क्यों उन 15वों नंबर आयोड़ो तो किने उने मुर्गे ने घाव घाली जके रे। क्यों उने मन रे मो आई के राजा साहब रे खने 3 बजियों हारे सुबह 6 बजे जिते खने रहणो और 6 बजे ते खने रहो जणो अपरे तो कूकड़ो पेट में बोली बोली जणो इने राजा साहब ने ठा पड़ जाई। तो उन वा 15 नंबर वाला कह्यो, हुणो, के थे चाहे की करो और मने थे 10 दिन री घरे छुट्टी देवणी पड़ी थाने। तो वा राजा साहब सोचियो कि भाई 25 जणा है और ओ छुट्टी 10 दिनों री मांगे, तो 15, 10, 25 हो जी, 15 नंबर है वो तो 10 ने पहली अपर खने होण ले, 25वें दिन इने होण ले। वा उन आपरे 10 दिन री छुट्टी लेन, उने तो बेचारे रे ऊ पेट रे मो होळ पोंस लागोड़ी एड़ी। उने तो कह दियो आज री घड़ी ने काल रो दिन दिए। तो उने मन रे मो इतनी चिंता लागी कि राजा साहब ने ठा पड़ जी, ठा पड़ी जणो अपन ने सीधी फांसी री सजा जी। क्यों वा उठे ऊ आ बापड़ो दौड़ियो, दौड़ियो तो गयो कटे दूजे देश में गयो, जटे दूजो जिलो तो भाई दूजो राजा खने, राजा खने गयो। वा के नहीं भाई, पहली कोई पूछ्यो कि भाई मारे कोई न्याय करावणो है और न्याय रो राजा की एक गांव में है, तो किणी कह दियो भाई कि अपन हम कोई अपे पूछो जणो कह दे, जियो कह दियो। के भाई तू फलाणी जगह जा परा, उठे थाने राजा, बी फलाणे गांव रा राजा है जका एकदम न्याय कर दे कोई बात रो। तो भाई वा ऊ दौड़ियो दौड़ियो उणी राजा साहब कन गियो। वा आगे बैठा, उण वा देख लियो जावता भाई, ओ हो, ओ भाई कोई ने वा मन रे मो दुखी मन में जावे जण पर छानो रहे आदमी। उण वा देखता ही के ले भाई, वरिया और थारे भाई कोई प्रॉब्लम है, तू इतो क्यों यो मन में घबराहट राखे? के उण वा जावते ही वा पूछ्यो के राजा साहब, के हाँ, के भाई हूँ आयो न्याय करावणे और न्याय री बात थे मने जरूर कहवणी पड़ी और कहीजियो। तो राजा कह्यो के भाई हूँ थने कह देऊँ। तो के हूँ आ बात पूछने आयो हूँ के किनी पेट में मुर्गो बोलतो कीकर पले के? भाई वो मुर्गो रुके कीकर, किनी आदमी रे पेट में बोलण ढूक जावे जणा। के राजा साहब कह्यो के भाई सबूं बुरी चीज ने मुंडो लगा दे तो बा वो मुर्गो बोलतो रुक जावे। उण वा लारे बात तो पूछी कोन भाई बुरी चीज कोई वे। ऊ वा भाई उठूं वा दौड़ियो उठूं भाई अपे तो बुरी चीज रो कह दियो और हमें अपने पतो लाग गयो और हमें अपे हालां जको बुरी चीज ने मुंडो लगावता ही न पर मुर्गो रुके जाई। उठूं वा दौड़ियो आयो तो आगे वा हकड़ो जंगल आयो, जंगल आयो उठे वा कोई करियो के कोई गधियो हुतो जको मरियोड़ो, गदड़ी पड़ी। और उणे छोटो वो लारे गदड़ी रे, भाई गद्दी रे बचेरियो वही जे, तो वो बचेरियो कने चरतो हो न गद्दी आपरे पड़ी भाई। एन क्यों वा उण देख वा मरियोड़ी ने जान मुंडो लगावण ढूको के भाई मुंडो लगावां जणो इणु बुरी चीज तो पछे है ही कोई इंसान रे लिए। उण आपरे मन में होची। वो मुंडो लगावण ढूको जिते बेमाता बोली के हाँ, थारो इंसान रो काम ओ नी है, ओ इंसान रो भोजन नी है के। उण मन में देखियो मैं चारूं खूंट में मीट ने ध्यान दे और पछे हूँ बैठो और आ बोले कुण है? क्यों वा जिते भाई वा बेमाता एकदम खुदो खुद आई के हाँ, थारो ओ भोजन नी है और थू इने मुंडो नी लगा सकेला। क्यों वा बेमाता रो पछे बचेरियो तो, क्यों वा उण तो वा उठूं छोड़ परो नाग्यो। नाटो न वा भले किनी पूछ्यो के भाई मारे एड़ो आदमी भाई जोवणो जको न्याय करे जेड़ो। क्यों वा भले किनी बावड़ दियो के भाई फलाणे गांव में जा परो जके उठे थारो भी न्याय होई जको कर दे। क्यों वा लाई उठूं दौड़ियो भले वा आगे गयो। आगे गयो और उण कह्यो के आगे गयो उण के भले एक जंगल में रात पड़ी दिन बदियो, क्यों मन रे मो आई के भाई अपने कह्यो के एड़ी बुरी चीज उण भाई पहल के जिते उ दूजे राजा कने पहुंचियो को न्याय आला कने। तो के मां कह्यो तो बुरी चीज रो, जिते वो आगे गयो जंगल में एक कोई निपटने आदमी आयो, उ निपट परो गयो, गयो। देखो सा, पूरी कहानी हुणो तो थाने जरूर पत्तो लागेला के इन मो सबऊं बुरी चीज काई वे। क्यों वा उ गयो न के उण देखियो रे के हमें इन बुरे हूँ मोड़ो है ही कोई, भाई बुरे हूँ बुरो है ही कोई। के उ आपरे मुंडो लगावण ढूको, उण किने उण बुरे रे, उण देखियो है नी जी, अपरो जीव तो बचे है। इणु ओ है तो अपे जा हाँ मुंडो ही साफ करो, जो भी है जी करो, पण अपरो जीव बचावणे खपियो बेचारो आपरो। उण किणु राजा हूँ डरतो। एन क्यों वा जिते भगवान रो वा, इयां पछे कहनु बुद्धि भ्रष्ट होयां पछे है ही कोई। क्यों जिते वा भले बेमाता हेलो करियो के नहीं, आहा, आ चीज भोजन थारो नी है के, ओ भोजन के आपरो जको है जको रो है के, थू इने हाथ नी लगा सके। एन क्यों उण देखियो रे के हूँ चारूं खूंट में भले जाग देख न बैठो और भले ही मारतो वो तैयार। एनो पेट में टेम होतो ही कूकड़ो बोले, ज्यों ज्यों अठीने दिन नेड़ा आवे, ज्यों ज्यों उणे आदमी रे बेचारे री हालत बुरी हो जावे। तो उठे पूछ्यो के भाई मारे ओ पेट में कूकड़ो बोले, इनो मने फलाणे गांव में राजा साहब कह्यो हो के भाई बुरी हुए चीज ने कोई मुंडो दे दे, तो के ओ कूकड़ो बोलतो पल्ले, ई तो रुके कोनी। जणो के मैं तो के नहीं के इयो के हाँ, तो के फलाणे गांव में जा परो, उठे राजा है, वो थारे न्याय करी, उठे जा परो थू जको थने पूरी स्टोरी हुणा दे, ऊ थू जान कर ले। क्यों बुलाई? दौड़ियो दौड़ियो वा गयो राजा साहब कने, भळे दूजे कने, दूजे कने गयो, उण वा जान बैठो, बैठो के उण वा मुंडो उतरियोड़ो देख अने हेलो करियो के ओरिया भाई, थू बोल, थारे कोई काम आयो? तो के राजा साहब, हूँ तो आयो हूँ के कोई आदमी रे पेट रे मों मुर्गो बोले तो उणे वो बोलतो कीकर पले? तो उण राजा साहब कह्यो के भाई, सबूं बुरी चीज ने मुंडो देवे तो वो मुर्गो बोलतो पले, नी जणो कोई मुर्गो आज पले, कोई काल पले। जणो उणे पूछ्यो के सबूं राजा साहब बुरी चीज वे कोई है, मने बा बताओ थे, तो हूँ बा चीज जान करूँ, नी जणो मने ठा ई कोन। क्योंकि वो पहली तो बापड़ो भूल गयो, पूछ्यो कोनी, पछे पूछ्यो। तो उण राजा साहब कह्यो के भाई कोई कंवारी, कंवारी कोई चाहे किन्या रो के पैसो ले और वो बाप के उण किन्या रे पया हूँ के किने कोई, हम जैसे कोई घर में ब्याह शादी वे और किन्या रा पया लेन, वो किन्या रे पया हूँ भोजन बिणावे, आले हूँ आला न, बढ़िया हूँ बढ़िया, पछे वो नगरी नेते न जिमावे, तो उण ऊ जीमण खा लेवे तो उणु बुरो कोई चीज ही नी है। इयां के हाँ। तो लाई उण वा विचार करियो के भाई हालो एड़ो ही कोई घर जोवो। वा यूं करता करता बेतो बेतो आयो न एक घरे कोई 7, 8, 10 छोरियों और छोरो तो है नी और बूढ़ा बा बैठा। वा उणे घरे ऊ रात रुकियो न रुकियो न के उणे पूछ्यो के थोरे के घर में मोटी मोटी बायां ब्याह शादी की बीजा? तो के कहूँ करमो ब्याह शादी के करमो, कहूँ रुपया घर में है नी। और बैठा हों कोई करो, कोई भाई सेण आवे तो जाता रे पाछा, क्योंकि ब्याह तो मैं करीजे नी। एन इयो करन वा सा, तो उण कह्यो के भाई हूँ इयो करो, जको थोरो कोई हगपणियो कराय देऊँ, थे फेरो दे दीज्यो और पया टका हूँ उणे खनो दिराय देऊँ। तो के ठीक है। वा ऊ लाई दौड़ियो जको वा जान कोई वा पूछियो रे किने के भाई थोरे छोरियों घणी बैठी है, और फलाणे रे, एन थे इयो करो के उणे घर में के परणावणे रा पया है कोनी कने, सामान सट्टो लावणे, थे भाई 2-4 लाख रुपया कर दो तो हूँ के थोरे छोरी दिराड़ दूँ। क्योंकि तो के वा सा बवार में दे दे, टाबर ही कटे, देवणे पया घणा ही तैयार बैठा। वा वा सा आया जको हाथे गनायत आपरा न वा 4-5 लाख रुपया दे दिया के जीमण खर्चो मैं कर दे, कन्या मने दे दो। उण वा आपरे दे दी ने जवान बुला लीधु जोड़ दीनी। वा सा आछा बढ़िया भोजन बनाया। तो पहली टेम में थोने ठा के कितना ही भोजन बनाओ, पण शाम रा कंवारी भाती में लापसी बढ़िया बनावता। तो बा लापसी बनाई, लापसी बनाई न वा उणे जको बाई करनी बा जीमणी किने को कन्या रे घरे पयो। उण वा लापसी बा जीमी, जीमी शाम रा हुतो, सुबह उणे नींद कीनी आवे। उ तो मुर्गे री ध्यान राखे के हे मुर्गो बोलियो, हे मुर्गो बोलियो। वा शाम सुबाली वा 4 बजी और 4:15 हुई, उणे पेट में बड़ो खुश होयो के राजा साहब कह्यो हो के कंवारे के किन्या रे घर रा पया हूँ और बाप पया लेन उ जे नगरी नेत जिमावे तो उण जितो कोई बुरी चीज नी है, तो सबऊं बुरी चीज है। बा खावतो वे तो थारे कूकड़ो बोलतो ही रुक जावे। एन क्यों वा सा दिन उगो, जितो हदाई तो मुर्गो दो तीन बार बोल जावतो, उण दिन बोलियो कोनी करी। क्या वा बढ़िया भोजन बनायोड़ो देख अन वा उई गयो, उई गयो अन उणे तो लाई ने भोजन लागे नी हाकरो। वो कह्यो के लो आओ रे सा थे जीमो। तो के नहीं सा मने भावे कोनी, मारे ए भोजन है छोड़ियोड़ा, जलेबियों, बूंदी, जलेबी, पकौड़ी, चमचम, रसगुल्ला, ए सब छोड़ियोड़ा। तो के हूँ तो खाऊं कंवारी भाती आली लापी। तो उणे ठा हुतो के भाई बा कंवारी भाती आली खाऊं लापी। तो कोई टा जे मुर्गो बोलतो होई हारे पिरूं तो यू रुक जी। इनके उण लाई वा देख धमो भरियोड़ी हजी माडे हडे ही लाई गिट्टी। भाई कोई टा मुर्गो सता है जे नी बोल जावे कटी भळे झक्के हूँ। क्यों वा उण लाई मुर्गो अर वा ओला वे उण आप एक धमलियो भरियोड़ी भळे खादी बाई बा कंवारी भाती री भुंजाई लापसी। वा जीम परो रात ने होतो मुर्गो कोई बोलियो कोई बात, क्योंकि सबूं बुरी चीज ही जकी बाई ज हुती। वा राजा साहब रे घर गयो परो 25वों दिन ही आ गयो, गयो पूरो। राजा साहब कह्यो के आ गयो? के हाँ आ गयो। तो के आज नंबर थारो ही है, मारे खने हो जा। वा रात भर पूरी हुतो रियो, हुतो रियो न वा मुर्गो तो बोलियो ही कोन। के राजा दिन उगे न के वा पच्चीसों ने, पच्चीसों ने लोकां ने भेळा करिया, भेळा करन कह्यो के भाई थोने हात ही गुनाह माफ है और थोरे 25 रे अलावा मुर्गो मारो कटे गयो नी और मुर्गे री भाई हत्या करी है तो थामे पच्चीसों में किणी न किणी करी है, पण करी नी जके री मारो मुर्गो एड़ो होतो जको पेट में बोल जावतो। और ऊ पेट में हमेशा बोलतो हो, पण उने माथे जकी एक चीज, बुरी चीज खा ली है, और बा बुरी चीज खाए और बाद में हमें मारो मुर्गो बोले कोई नी। जणो हाली मुस्तिया पूछ्यो के भाई एड़ी बुरी चीज कोई है? के राजा साहब मने ही को तो खरी के। तो के भाई हात ही गुनाह माफ है, पण बुरी चीज बा है के कोई किन्या रो पयो ले ले न उने शादी रे मो उईज पये हूँ भाई नगरी नेते करे और भाई बाईसणों ने उणी पये हूँ खाणो जिमावे, तो उण कन्या रे पयो जितो कोई बुरो पैसो नी है। और उण पयो रो इज मारे ओ भोजन खादो है, मारे मुर्गे ने पेट में गयो और बाद में जके रे खातर वो मारे मुर्गो आज ही पेट में बोलणो रुक्यो, नी जणो मारे ऊ मुर्गो एड़ो तो जको रुके नी बोलतो। तो थोने हात ही गुनाह माफ है, मने थे कह दो मुर्गो किण मारे कोम में लीनो। जणो ऊ लाई 15 नंबर वालो बोलियो के राजा साहब, के हाँ, के भाई थे हात ही गुनाह माफ रो कह्यो, जणो हूँ थाने बताऊं के मुर्गे ने कोम में मैं लीनो और आ बात is मैं करी के किन्या रे पया हूँ आपरे बाप घर में धन दायजो बीजो हेंग लायो और 32 भोजन बनाया था और ऊ भोजन मैं ही जीमियो। जणो मारे मुर्गो बोलतो पलियो, नी जणो मारे घरे, मारे पेट में हमेशा मुर्गो बोलतो टेम होतो ही। इन वास्ते राजा साहब मारे घरे कोम तो क्यों तो कोनी और हूँ थाऊँ फांसी हूँ डरतो की जगह दूजे भाई दूजे देश में गांव में गयो और किणु सलाह लेन के भाई पेट में मुर्गो बोलतो कीकर पले। तो मने इतो डर होतो जण हूँ की दूजी जगह गयो और ओई धंधो राजा साहब मैं के कह्यो ज्यों करियो जण मारे मुर्गो बोलतो पलियो, नी जणो मारे टेमो टेम मुर्गो आपरो तो जको बोलतो। जणो सा के इन बात में कह्यो है के भाई सबों बुरी चीज हुए जको कन्या रो पैसो। कन्या रो पैसो इतो बुरो होया करे, जको पेट में मुर्गो बोलतो ही पल गयो, उने पैसा हूँ जीमियो खाणो जके हूँ। तो इन बात में आपने कोई सीख मिली, बा तो आपने आप कमेंट करन बताई दियो, और वीडियो केड़ो लागे लाइक शेयर कमेंट मने जरूर कर दियो। और आज रे वीडियो में बस इतना ही, और एक बार आपे भले मिलो अगले वीडियो में, जड़े ताई राम राम।